روحاني جماعت انجمن غلامان قلندر ويلفيئر के ग्रुप हज़रत बिलावल शाह नूरानी रहमतुल्लाह अलैह की तरफ से अस्करी CNG ground seven शरीफ में माहवार 21वीं महफिल दरूद पाक SOPs के तहत अंजुमन गुलामान कलंदर वेलफेयर के सरपरस्त आला साईं सैयद गुलाम हैदर शाह कलंदरी की सरबराही में मुनक्किद की गई, जिसमें सेवन समेत सिंध के दीगर इलाकों में से बड़ी तादाद में लोगों ने शिरकत की और मशहूर नात खान शाह नवाज थीम ने नात खानी करके महफिल में मौजूद लोगों को झुमा दिया। महफिल से खिताब करते हुए अंजुमन गुलामान कलंदर वेलफेयर के सरपरस्त आला सैयद गुलाम हैदर शाह कलंदरी ने कहा कि हमारी जमात का पैगाम मुल्क और बैरून मुल्क तेजी से फैल रहा है। हम इस मोहब्बत के पैगाम को दुनिया के कोने कोने तक पहुंचाने के लिए हर वक्त कोशां है। महफिल के आखिर में 7 करोड़ 18 लाख दरूद पाक, 7 खत्मुल कुरान और 7 दलाइल अल खैरात के तहाइफ पेश करके आलम इस्लाम, मुल्क पाकिस्तान और सिंध के लिए खसूसी दुआएं की गईं, जबकि आए हुए लोगों को लंगर भी खिलाया गया, जबकि इस महफिल के इंतजाम हजरत शाह बिलावल नूरानी ग्रुप के दोस्तों ने संभाले। जीअं असां जेको सो पढ़ूं था, असां चऊं था 10,000, 20,000 महबूब करीम सलाह ते असां दरूद पढ़ूं, 1.25 लख पढ़ूं, हिकिड़ो ॾींहुं थियूं। पाण चयूं, जॾहिं आऊं हुते हाज़िर हुउसि, मूं माना फोन कयो बाबा साईं खे, मूं चयो आऊं साईं बारगाह में हाज़िर आहियां। पाण मूंखे चई त हिते कंहिं शइ जी ख़्वाहिश बि न कजो, सिर्फ़ु हाज़िरी, पर मेहर जो बि न, ऐं हेठि जेको आहे सो कंधु करे हलिया। साम्हूं था अचनि। जॾहिं असांजी हर माण्हू चाहे थो मुंहिंजी उमिरि जेको वॾी हुजे, हर माण्हू इहे ख़्वाहिशूं रखे थो। इहा हिकिड़ी इंसानी फितरत में शामिल आहे, पर सूफ़िया किराम लाल शहबाज़ कलंदर सेवण में ईअं कोन आहे। आन त ड्यूटी थी थिए आयो, मर्कज़ मंझां वठी आयो। मर्कज़ कहिड़ो? महबूब करीम सलाह सम्झी उन दामन मंझां आर्डर वठी आयो। आर्डर वठी हिते विहारियो वियो सेविस्तान में, छो त हुनखे सेवण शरीफ़ वारो करिणो। तव्हां जहिड़ा ईंदो, तव्हांखे कोन को आशिक मिलंदो, पर उहे उन सम्झ में जी ॻाल्हि हुई। उहे नदियूं, दरिया, नाला सभु ॼाणींदड़ हूंदा, राज़ वारनि सां वास्तो हूंदो, राज़ खे राज़ सम्झी सघंदा, राज़ खे छुपाइण जी उन में ताक़त हूंदी, छो त हर माण्हू चाहींदो आहे त मुंहिंजो राज़, मुंहिंजो राज़दान।